वही जा कह तारी कपड़ा तो धोआ तारी लेकिन अब वो जा बासहा बल सगरो हो गई कह तारी धोवे लगने कपड़ा धोवाए लागल बासा गुरु जी है धोवाए लागल बासा गुरु जी हमारा बेगाड़ल कमावा आई है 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 गुरु जी। ए गुरु बहना लो अब जितना घर के कपड़ा रहे उतना फिचली जब पसारा तरी तो देखा तरी आई के तो सब बासहा बैल हो गए बालो। अब कह तरी का ये गुरु जी अब तो हमारे एहू जा दुर्गति हो गई। अब तो हम साड़ी कपड़ा इतना लेके हमारे यहाँ मटरी बांध के आई सब देखा तानी कि उजर उजर बासहा बैल हो गई लो। अब हमार तो सास से कहू गति ना छोड़ियन सगरों के बासहा के हाँक के द्वार पर बांध दिली। आ जब बांध दिली तले उनका सास आ गईली कह तारी ए भाई कपड़ा खींच के आ गई है कहाँ से बासहा बोल ई तो बुझाते के कोनो व्यापारी कोनो से आए ना सका के मेरे द्वारा पर खाली बासहा बने एक लाइने से बन्हा गइल बा। अब वो जा कह तारी आई के कि कैसे कपड़ा फिचका गइल हुआ आज बासहा बोल कहाँ से है बेचारी बोलत नहीं खेला जन डरन कि तो हम ही सगुर हाँक के लेनी है हमारे से कुल गलतियाँ हो। गुरु जी सारा काम निमन करता नहीं लेकिन सारा काम गुरु जी हमारा कैसे बिगाड़ देता रन। अब हमारा कितना बर्दाश्त करी अब सबकर सहत नहीं गुरु जी ते गुरु बहना लो। अब वो जा सास उनका बड़ी दुर्गति करता रही और जब करो तारी तो कह तारी अपन लड़का से कहे बाबू एक के अब हम ना रखब ये बुढ़ऊ कत रहना अब चल के देखा अब एक से बासहा बोले बालो के वो लोग के खियाई के राखी खेदा खेदा अब हम रखब ना तो लोग काला से एक रखल नहीं डाइन के निशाचर हमारे घर में आ गई कि कौनो काम निमन छुअते तब बाउरे होता उल्टा के पलटी खाली काम कर देती है। अब वो जा लड़को कहता कि हाँ हाँ माई अब हमार नाकी कटवा दिया से दुनिया में हम कहता हूँ खाड़ होता लोग हमारा के का से का कहता ना अपने मेहरारू से आके बेचारी शिव के शीशे हाथ जोड़ के दसों नोआ खाड़ होके गुरुजी से औरत लगौले बे के गुरुजी सारा काम हमार बिगाड़ जाता नहीं अब इज्जत रौरे हाथ में बाटे। अब कह तरह के सुना चला बिस्तारा लगावा आ दाब का कला के पिजा लिहलन आ कहला कि चला वही जा रहब इनका लगे आ जब सुतिहन के वही जा इनका के रेती दे कोई ना जानी आ इनका के काट के इनका के गाड़ी दे हम। ए गुरु बहना लो अपन खूब पलंग पर अपन बिस्तर सजाओ जाके आप बैठल बड़ी तले उनका पति देव जाता रन अपन धीरे से हथियार लेकर आती खा कि अब इनका के सुतला में काटब तले गुरुजी के फिर सुमिर देली वही जा कि गुरुजी अब हमारा पर रौरे बानी अब हमारी इज्जत रौरे हाथ में बा। ओ जा अब गुरुजी के ध्यान में बैठ गए बड़ी नमस्ते करो तरी तले एक गुरु बहना लोग काटे का जास अब हो जा तलवार लेके धर दिल बड़न आ तब तक ले गुरु बहना लो अपन जा तन तले वो पूरा बरियारे नाग फट मार के वही जा वो पलंग पर बैठता जाता। जब पलंग पर बैठ जाता तब अब उछड़ के चला तरन भाग कहता करिए बाप रे बाप अरे सही नागिन बिया ये दादा इता जान मरवा दे सही टोनहीन डाइन बिया। और तो देखा ना हम दोसर बात सोचनी हाँ आई तो देखो तनी कि हमरा के जाता कि नाग से डस अबले तो हमरा के सफवा काट दिले रही इता का के मन नजर पड़ गई है। अब तो फोट कार के जब पड़लन तो चलन भाग। अब गांव में टोला में घर में हला हो गई लोग लाठी भाला या कारी लेके आ गई कि अब चलो अरे चलो लोग हमारा पलंग पर बहुत अजगर सांप बा फोफ कार के बैठल बा गनिहा तो का कहता लोग अरे पलंग पर कैसे सांप आ जाइए बाकी ई लेखन कहत हम ओकरा शिष्या के अपने मेहरारू के जान मारे खातिर हम हथियार लेके गनिया उनकर हथियार जनो धैलन तन शरत बन गई आ बन के कहला कि जब ओकरा के काटत तन तोहरे के हम काटब। तब वो जा देखी गुरु बहिना जाके गांव भर के लोग आई
तले भीड़ लागल बा। आज जब ओजा आवत रन तले को साधु बाबा भोला जी हमनी के भीड़ जब देखलन तले आ गइलन। कहत के बेचारे बहुत भीड़ ये जा लागल बा कौन ची के? अरे बाबा एगो ऐसा डाइन आयल बिया ना इनका पतू ही आकि जवन काम दिया था ना नीमन तो बाउरे होता। का कहल जब बाबा इनकर सास न धनिया पीस के लिए तो भांग पीस के धो दिलस आ खेत में कटिया करावे के लगलिया न धान के तो देखी खाली पलिहर गिरा दिल से भांगे के आ कपड़ा फींचे के दिया। लेकिन जो गंगा जी से सरयू से फींच लो कपड़ा तो घर में नहीं रह जात। ई टोना पढ़ते कि का तो देखी ना बासहा बोल भर द्वारा बन्हा गइल बा। तो बाबा कहता कि हटलो तो हम देखी तो कहाँ बासहा बोल बा कहाँ सांप बा। बाबा जे जाता रहो तो सांप के पता रहे उ तो अपन भोले दानी अपन गल में ले लियालन। तब वो जा कहता कि कहाँ जा सांप बा। अरे बाबा सांप नहीं क्या द्वारा पर देखत नहीं कि कितना बासहा बोल बा। कहो चलो देखी तक कहाँ बासहा बोल बा। न सपलो बा आ न बासहा बैलवे बा। सब सुरही गाय हो गए सा द्वार पर। ये गुरु बना देखी गुरु का महिमा कितना चमत्कार बा। हाँ अब दूह ना कितना दूध दुहबू। अब लागल बल्टा के बल्टा रोज दुहाए लोग के दियाए। हाँ अब देखी गुरु बहना देखी कहल जाला आकि जब उनका पर दुख पड़ रहे तो केहू सहिता ना रहे आ जब उनका पर गुरु जी दे दिलन तो आछो आछो करे लागल लो। तब कहता लोग अरे ई तो सुरही गाय कहाँ से आ गई। ई तो सब बसहा बोल रहा सन। कहला करे तहनी लो ना उ शिव के शिष्य है तो राखे ने खलो कर के जानत आ ना करबलो पूजा पाठ ना केहू के करे देबलो। ए गुरु बहना करे ना तो करे माने जब सपरत नहीं खे तो दूसरा का बाधा कोई मत डालो आ केहू के निंदा मत बतियाओ मत करो बाकी दूसरा के कोई बाधा मत डालो। तो देखी अब ओजा देखी वही गुरु ज्ञान देता रहन कि देखलो हम तहलो से कहतनी ई ना टोनहीन बिया ना डाइन बिया आ ना कोनो जादूगिर बिया। ई शिव के शिष्य हवे। ई शिव के शिष्य तो हम लोग के घरे कुछ रहल है ना उहे गुरु जी के दया से आयल बे। देखा तारा के इतना ओकरा पर शासन दिलो तो गुरु जी देखी कितना दयालु हुई। तो वहाँ के घर द्वार में देखा लो ढूका तरह बाबा तो कहता कि तो अन्न धन माने पूरा घर ओकर हो गए रहे सोना चानी मारे बोरा का छली लाग गई। द्वार पर सुरही गाय मारे चारों ओर बन्हा गई माने ओकरा धन के कमी ना रहे कोठा टारी कुल ओकर हो गई। अब वो दिन से ओकरा के ए गुरु बहिना लो अब सब के मान जान करे लागल। कहलो कि हाँ हमनियों के अब शिव के गुरु मानब जा जेंगा ये शिष्य बनल बड़ी वैसे हमनियों के ये बेरा से शिष्य बनब जा। वो बेर से पतोह के रूप में लक्ष्मी के रूप में उनका के पूजा करे लागल। ओ दिन से बेचारी शिव के गुरु मान के पूरा परिवार के नाम के घोषणा करा के आ मंदिर में बेचारी चर्चा करलस अपना आंगना में चर्चा कर सारा गुरु भैया गुरु बहना लोग के बोला के करौली। आ वो दिन से हुए शिव के शिष्य सब गुरु बहना लोग के शिव के शिष्य बना दिली कि चली सब हम चर्चा करब रउआ सब सुनब। तो ये गुरु बहना लोग अब हुए लड़की मंदिर में जाके चर्चा करे लगल आ सब गुरु बहना लोग जाके उजा शिष्य बन गए लो। तो प्रेम से बोला शिव गुरु महाराज की जय। हर हर महादेव माई भवानी सच्चे दरबार की।